मेरे प्यारे देशवासियो, नमस्कार। मन की बात च तुं'दा सभनें दा स्वागत ऐ। पूरे देशै च इस बेल्लै ध्यारें दी खुशी ऐ। असें सभनें किश दिन पैह्ले देआली मनाई ऐ ते अजें बड्डी गिनतरी च लोक छठ पूजा च रुज्झे दे न। घरें च ठेकुआ बनाया जा'रदा ऐ, जगह-जगह घाट सज्जा करदे न, बजारें च रौनक ऐ। हर बक्खी श्रद्धा, अपनेपन ते परंपरा दा संगम नजरी आवा'रदा ऐ। छठ दा बर्त रक्खने आह्ली महिलां जिस समर्पण ते निश्ठा कन्नै इस पर्व दी त्यारी करदियां न, ओह् अपने आपै च बड़ा प्रेरणादायक ऐ। साथियो, छठ दा महापर्व संस्कृति, कुदरत ते समाज बश्कार इक गैह्री एकता दा प्रतिबिंब ऐ। छठ दे घाटें पर समाज दा हर वर्ग किट्ठे खड़े होंदा ऐ। एह् दक्ख भारत दी समाजी एकता दी सभनें शा खूबसूरत मिसाल ऐ। तुस देश ते दुनिया दे कुसै बी कोने च होवो, जेकर मौका मिलै तां छठ उत्सव च पक्क गै हिस्सा लैओ। इक अनोखे अनुभव गी आपूं मसूस करो। में छठी मैया गी नमन करना। सभनें देशवासियें गी, खास करियै बिहार, झारखंड ते पूर्वांचल दे लोकें गी छठ महापर्व दियां शुभकामनां दिन्ना। साथियो, ध्यारें दे इस मौके पर में तुं'दे सभनें दे कन्नै इक चिट्ठी लिखियै अपनी भावना सांझियां कीतियां हियां। में चिट्ठी च देशै दियें ओकड़ी उपलब्धियें दे बारे च दस्सेआ हा, जिं'दे कन्नै इस बारी ध्यारें दी रौनक पैह्ले शा मती होई गेई ऐ। मेरी चिट्ठी दे जवाब च मिगी देशै दे नेकां बसनीकें अपने स्नेह भेजे न। वाकई, ऑपरेशन सिंदूर ने हर भारती गी गर्व कन्नै भरी दित्ता ऐ। इस बारी ओकड़े इलाकें च बी खुशियें दे दीये बाले गे, जित्थै कदें माओवादी आतंक दा न्हेरा छाए दा रौंह्दा हा। लोक उस माओवादी आतंक दा जड़ थमां खात्मा चांह्दे न, जिसने उं'दे बच्चें दा भविक्ख संकट च पाई दित्ता हा। जीएसटी बचत उत्सव गी लेइयै बी लोकें च बड़ा जोश ऐ। इस बारी ध्यारें च इक होर सुखद गल्ल दिक्खने गी लब्भी। बजारें च स्वदेशी सम्यानें दी खरीददारी जबरदस्त ढंगै कन्नै बधी ऐ। लोकें मिगी जेह्ड़े संदेश भेजे न, उं'दे च दस्सेआ ऐ जे इस बारी उ'नें केह्ड़ी स्वदेशी चीजें दी खरीददारी कीती ऐ। साथियो, में अपनी चिट्ठी च खाने दे तेल च 10 फीसद दी कमी करने दी बी गुजारिश कीती ही। इस पर बी लोकें बड़ा सकारात्मक रौं दस्सेआ ऐ। साथियो, स्वच्छता ते स्वच्छता दे जतन, इस पर बी मिगी केईं सारे संदेश मिले न। में तुं'दे कन्नै देशै दे बक्ख-बक्ख शैह्रें दियां ऐसी गाथां सांझी करना चाह्न्नां, जेह्ड़ियां बड़ियां प्रेरणादायक न। छत्तीसगढ़ दे अंबिकापुर च शैह्र थमां प्लास्टिक कचरा साफ करने लेई इक अनोखी पैह्ल कीती गेई ऐ। अंबिकापुर च गार्बेज कैफे चलाए जा'रदे न। एह् ऐसे कैफे न जित्थै प्लास्टिक कचरा लेइयै जाने पर ढिड्ड भरियै रुट्टी खलाई जंदी ऐ। जेकर कोई व्यक्ति 1 किलो प्लास्टिक लेइयै जा, उसी दपैह्री जां राती दी रुट्टी मिलदी ऐ, ते कोई अद्धा किलो प्लास्टिक लेई जा तां न्हारी मिली जंदी ऐ। एह् कैफे अंबिकापुर म्युनिसिपल कारपोरेशन चलांदा ऐ। साथियो, इस्सै चाल्ली दा कमाल बेंगलुरु च इंजीनियर कपिल शर्मा जी होरें कीता ऐ। बेंगलुरु गी झीलें दा शैह्र आखेआ जंदा ऐ ते कपिल जी होरें इत्थै झीलें गी नमां जीवन देने दा अभियान शुरू कीता ऐ। कपिल जी हुंदी टीम ने बेंगलुरु ते आले-दुआले दे इलाकें च 40 खूहें ते छें झीलें गी परतियै जींदा करी दित्ता ऐ। खास गल्ल ते एह् ऐ जे उ'नें अपने मिशन च कारपोरेट घराने ते मकामी लोकें गी बी जोड़ेआ ऐ। उं'दी संस्था रुक्ख-बूह्टे लाने दे अभियान कन्नै बी जुड़ी दी ऐ। साथियो, अंबिकापुर ते बेंगलुरु एह् प्रेरणा देने आह्लियां मिसालां दसदियां न जे जिसलै पक्का धेइया करी लैता जा, तां बदलाव बी आइयै गै रौंह्दा ऐ। साथियो, बदलाव दे इक होर जतन दी मिसाल में तुं'दे कन्नै सांझी करना चाह्न्नां। तुस सब्भै जानदे ओ, जि'यां प्हाड़ें पर ते मैदानी इलाकें च जंगल होंदे न, एह् जंगल मिट्टी गी बन्नियै रखदे न। किश नेही गै अहमियत समुंदरै दे कंढे मैनग्रोव दी होंदी ऐ। मैनग्रोव समुंदरै दे खारे पानी ते दलदली जिमीं च उगदे न ते समुंदरी इकोसिस्टम दा इक अहम हिस्सा होंदे न। सुनामी जां चक्रवाती तूफान जनेही आपदा औने पर एह् मैनग्रोव बड़े मददगार साबत होंदे न। साथियो, गुजरात दे जंगलात मैह्कमे ने मैनग्रोव दे इस म्हत्तव गी समझदे होई खास मुहिम चलाई दी ऐ। 5 ब'रे पैह्ले जंगलात मैह्कमे दियें टीमें अहमदाबाद दे नेड़े धोलेरा च मैनग्रोव लाने दा कम्म शुरू कीता हा ते अज्ज धोलेरा आह्ले समुंदरी कंढे पर 3500 हैक्टर च मैनग्रोव फैली चुके दे न। इ'नें मैनग्रोव दा असर अज्ज पूरे इलाके च दिक्खने गी लब्भा करदा ऐ। उत्थूं दे इकोसिस्टम च डाल्फिनें दी गिनतरी बधी गेई ऐ। केंकड़े ते पानी च रौह्ने आह्ले दूए जीऽ बी पैह्ले थमां बड़े मते होई गे न। इ'यै नेईं, हून उत्थै प्रवासी पैंछी बी बड़ी मती गिनतरी च आवा करदे न। एह्दे नै उत्थूं दे पर्यावरण पर खरा असर ते पेआ गै ऐ, धोलेरा दे मच्छी पालकें गी बी एह्दा लाह् होआ करदा ऐ। साथियो, धोलेरा दे अलावा गुजरात दे कच्छ च बी इ'नें दिनें मैनग्रोव प्लांटेशन बड़े जोरें पर होआ करदा ऐ। उत्थै कोरी क्रीक च मैनग्रोव लर्निंग सैंटर बी बनाया गेआ ऐ। साथियो, रुक्ख बूह्टें दी, दरख्तें दी इ'यै ते खासियत होंदी ऐ। जगह भामें कोई बी होऐ, ओह् हर जीव मातर दी बेह्तरी आस्तै कम्म औंदे न। इस करियै ते साढ़े ग्रंथें च आखेआ गेआ ऐ, "धन्या महीरुहा येभ्यो निराशान यान्ति नार्थिनः", यानी ओह् दरख्त ते बनस्पतियां धन्न न जेह्ड़ियां कुसै गी बी निराश नेईं करदे। असेंगी बी लोड़चदा ऐ जे अस जेह्ड़े बी इलाके च रौह्ने आं, रुक्ख बूह्टे पक्क गै लाचै। 'एक पेड़ मां के नाम' दे अभियान गी असें होर अग्गें बधाना ऐ। मेरे प्यारे देशवासियो, क्या तुस जानदे ओ जे मन की बात च अस जेह्ड़े विशें पर चर्चा करने आं, उं'दे च मेरे लेई सभनें शा संदोखै आह्ली गल्ल केह् होग? तां में इस बारे च इ'यै आखङ जे मन की बात च अस जेह्ड़े विशें दी चर्चा करने आं, उं'दे राहें लोकें गी समाज लेई किश खरा, किश नमां करने दी प्रेरणा मिलदी ऐ। एह्दे नै साढ़ी संस्कृति, साढ़े देशै दे केईं पैह्लू उब्भरियै सामनै औंदे न। साथियो, तुं'दे चा बड़ें गी चेता होग जे करीब 5 ब'रे पैह्ले में इस कार्यक्रम च भारती नस्ल दे कुत्ते, यानी डॉग्स दी चर्चा कीती ही। में देशवासियें दे कन्नै गै अपने सुरक्षा बलें गी गुजारिश कीती ही जे ओह् भारती नस्ल दे कुत्तें गी अपनान, की जे ओह् साढ़े परिवेश ते परिस्थितियें मुजब मती असानी कन्नै ढली जंदे न। मिगी एह् दसदे होई खुशी होआ करदी ऐ जे साढ़ी सुरक्षा एजेंसियें इस दिशा च बड़े सराह्नेजोग जतन कीते न। बीएसएफ ते सीआरपीएफ ने अपने दस्तें च भारती नस्ल दे कुत्तें दी गिनतरी बधाई ऐ। कुत्तें दी सिखलाई लेई बीएसएफ दा नेशनल ट्रेनिंग सैंटर ग्वालियर दे टेकनपुर च ऐ। इत्थै उत्तर प्रदेश दे रामपुर हाउंड, कर्नाटक ते महाराष्ट्र दे मुधोल हाउंड, इस पर चेचे तौरा पर ध्यान केंद्रित कीता जा'रदा ऐ। इस सैंटर पर ट्रेनर, टेक्नोलाजी ते नमियें काढें दी मदाद कन्नै कुत्तें गी बेहतर ढंगै नै ट्रेन करा'रदे न। भारती नस्ल आह्ले कुत्तें लेई सिखलाई आह्ली नियमावली गी परतियै लिखेआ गेआ ऐ तां जे उं'दी अनोखी ताकत गी सामनै आह्नेआ जाई सकै। बेंगलुरु च CRPF related dog breeding and training school च मोंगरेल्स, मुधोल हाउंड, कोम्बाई ते पांडी कोना जनेह् भारती कुत्तें गी सिखलाई दित्ती जा'रदी ऐ। साथियो, पिछले ब'रे लखनऊ च All India Police Duty Meet दा आयोजन होआ हा। उस बेल्लै रिया नांऽ दी श्वान ने लोकें दा ध्यान अपनी बक्खी खिच्चेआ हा। एह् इक मुधोल हाउंड ऐ जिसी बीएसएफ ने ट्रेन कीता ऐ। रिया ने इत्थै केईं बदेशी नस्लें गी पछाड़ लांदे होई पैह्ला पुरस्कार जित्तेआ। साथियो, हून बीएसएफ ने अपने कुत्तें गी बदेशी नाएं दे बजाए भारती नांऽ देने दी परंपरा शुरू कीती ऐ। साढ़े इत्थें दे देसी कुत्तें अद्भुत हिम्मत बी दस्सी ऐ। पिछले ब'रे छत्तीसगढ़ दे माओवाद करी प्रभावत रेह् दे इलाके च गश्त दे दरान सीआरपीएफ दे इक देसी कुत्ते ने 8 किलोग्राम विस्फोटक दा पता लाया हा। बीएसएफ ते सीआरपीएफ ने इस दिशा च जेह्ड़े जतन कीते न, उं'दे लेई में उ'नेंगी बधाई दिन्ना। उ'आं, मिगी 31 अक्तूबर दा बी इंतजार ऐ। एह् लौह पुरुष सरदार पटेल हुंदी जयंती दा दिन ऐ। इस मौके पर हर ब'रे गुजरात दे एकता नगर च स्टैचू ऑफ यूनिटी दे नेड़े विशेष समारोह आयोजित कीते जंदे न। इत्थै एकता दिवस परेड बी होंदी ऐ ते इस परेड च परतियै भारती कुत्तें दी समर्थ दा प्रदर्शन होग। तुस बी मौका कड्ढियै इसगी पक्क गै दिक्खेओ। मेरे प्यारे देशवासियो, सरदार पटेल जी हुंदी 150मीं जयंती दा दिन पूरे देसै लेई इक बड़ा खास मौका ऐ। सरदार पटेल आधुनिक काल च राष्ट्र दियें सभनें शा महान विभूतियें चा इक रेह् न। उं'दे विराट व्यक्तित्व च नेकां गुण किट्ठे समाए दे हे। ओह् इक बड़े मते प्रतिभाशाली विद्यार्थी रेह्। उ'नें भारत ते ब्रिटेन दौनें गै जगह पढ़ाई च बेहतरीन प्रदर्शन कीता। ओह् अपने समें दे सभनें शा कामयाब वकीलें चा बी इक हे। ओह् वकालत च होर नांऽ कमाई सकदे हे, पर गांधी जी हुंदे थमां प्रेरित होइयै उ'नें अपने आपै गी आजादी दे आंदोलन च पूरी चाल्ली समर्पित करी दित्ता। खेड़ा सत्याग्रह थमां लेइयै बोरसद सत्याग्रह तगर नेकां आंदोलनें च उं'दे योगदान गी अज्ज बी चेता कीता जंदा ऐ। अहमदाबाद म्युनिसिपैलिटी दे प्रमुख दे रूप च उंदा कार्यकाल बी ऐतिहासिक रेहा हा। उ'नें स्वच्छता ते सुशासन गी सभनें शा उच्ची प्राथमिकता दित्ती। उप प्रधानमंत्री ते गृह मंत्री दे रूपै च उंदे योगदान लेई अस सब्भै सदा उंदे कर्जदार रौह्गे। साथियो, सरदार पटेल होरें भारत दे नौकरशाही ढांचे दी इक मजबूत नींह् बी रक्खी। देशै दी एकता ते अखंडता लेई उ'नें बेजोड़ जतन कीते। मेरी तुसें सभनें गी गुजारिश ऐ, 31 अक्तूबर गी सरदार साहब हुंदी जयंती पर देश भरै च होने आह्ली रन फॉर यूनिटी च तुस बी पक्क गै शामल होवो ते इक्कले नेईं, सभनें गी कन्नै लेइयै शामल होवो। इक चाल्ली कन्नै युवा चेतना दा एह् मौका बनना लोड़चदा। एकता दी द्रौड़ एकता गी मजबूती देग। एह् उस महान विभूति दे प्रति साढ़ी सच्ची श्रद्धांजलि ऐ, जि'नें भारत गी एकता दे सूत्र च परोया हा। मेरे प्यारे देशवासियो, चाह् दे कन्नै मेरा जुड़ाव ते तुस सब्भै जानदे गै ओ, पर अज्ज में सोचेआ जे मन की बात च की नेईं कॉफी पर चर्चा कीती जा। तुसें गी चेता होग, पिछले ब'रे असें मन की बात च अराकू कॉफी पर गल्ल कीती ही। किश समें पैह्ले ओडिशा दे केईं लोकें मेरे नै कोरापुट कॉफी गी लेइयै बी अपनियां भावनां सांझी कीतियां। उ'नें मिगी चिट्ठी लिखियै आखेआ जे मन की बात च कोरापुट कॉफी पर बी चर्चा होऐ। साथियो, मिगी दस्सेआ गेआ ऐ जे कोरापुट कॉफी दा सोआद गजब होंदा ऐ ते इन्ना गै नेईं, सोआद ते सोआद, कॉफी दी खेती बी लोकें गी फायदा पजा करदी ऐ। कोरापुट च किश लोक ऐसे बी हैन जेह्ड़े अपने जज्बे दी वजह करी कॉफी दी खेती करा'रदे न। कॉरपोरेट जगत च बड़ी शैल नौकरी करदे हे, पर ओह् कॉफी गी इन्ना पसंद करदे न जे इस खेतर च आई गे ते हून कामयाबी कन्नै एह्दे च कम्म करा'रदे न। ऐसी केईं महिलां बी हैन जिंदे जीवन च कॉफी कन्नै सुखद बदलाव होआ ऐ। कॉफी कन्नै उ'नेंगी सम्मान ते समृद्धि दौनें हासल होइयां न। सच्च गै आखेआ गेआ ऐ, "कोरापुट कॉफी अत्यंत सुस्वादु, एहा ओडिशार गौरव।" साथियो, दुनिया भरै च भारत दी कॉफी बड़ी लोकप्रिय होआ करदी ऐ। भामें कर्नाटका च चिकमंगलुरु, कुर्ग ते हासन होन, तमिलनाडु च पुलनी, शेवराय, नीलगिरी ते अन्नामलाई दे इलाके होन, कर्नाटक तमिलनाडु बन्ने पर बिलीगिरी इलाका होऐ जां फ्ही केरल च वायनाड, त्रावणकोर ते मालाबार दे इलाके, भारत दी कॉफी दी बन्न-सबन्नता दिखदे गै बनदी ऐ। मिगी दस्सेआ गेआ जे साढ़ा पूर्वोत्तर बी कॉफी दी खेती च अग्गें बधा करदा ऐ। एह्दे नै भारती कॉफी दी पंछान दुनिया भरै च होर मजबूत होआ करदी ऐ। तां गै ते कॉफी गी पसंद करने आह्ले आखदे न, भारत दी कॉफी सभनें शा उत्तम कॉफी ऐ। एह् भारत च बनाई जंदी ऐ ते दुनिया भरै च पसंद कीती जंदी ऐ। मेरे प्यारे देशवासियो, हून मन की बात च इक ऐसे विशे दी गल्ल जेह्ड़ा साढ़े सभनें दे दिलें दे बड़ा नेड़े ऐ। एह् विशे ऐ साढ़े राष्ट्रगीत दा। भारत दा राष्ट्रगीत यानी वंदे मातरम, इक ऐसा गीत जेह्दा पैह्ला शब्द गै साढ़े दिलै च भावनाएं दा उफान आह्नी दिंदा ऐ। वंदे मातरम, इस इक शब्द च किन्नी गै भावना न, किन्नी ऊर्जा न। सैह्ज भाव च एह् असेंगी मां भारती दे वात्सल्य दा अनुभव करांदा ऐ। इ'यै असेंगी मां भारती दी संतानें दे रूप च अपनी जिम्मेदारियें दा एहसास करांदा ऐ। जेकर कठिनाई दा समें होंदा ऐ, तां वंदे मातरम दा उद्घोष 140 करोड़ भारतियें गी एकता दी ऊर्जा कन्नै भरी दिंदा ऐ। साथियो, राष्ट्रभक्ति, मां भारती कन्नै हिरख, एह् जेकर शब्दें थमां परे दी भावना ऐ, तां वंदे मातरम उस अमूर्त भावना गी साकार स्वर देने आह्ला गीत ऐ। एह्दी रचना बंकिम चंद्र चट्टोपाध्याय जी होरें सदियें दी गुलामी कन्नै शिथिल होई गेदे भारत च नमीं जान भरने लेई कीती ही। वंदे मातरम भामें गै 19मीं सदी च लिखेआ गेआ हा, पर एह्दी भावना भारत दी ज्हारें ब'रें परानी अमर चेतना कन्नै जुड़ी दी ही। वेदें जिस भावना गी "माता भूमिः पुत्रो अहम पृथ्व्याः" आखियै भारती सभ्यता दी नींह् रक्खी ही, बंकिम चंद्र जी होरें वंदे मातरम लिखियै मातृभूमि ते ओह्दी संतानें दे उस्सै रिश्ते गी भावनाएं दी दुनिया च इक मंत्र दे रूपै च ब'न्नी दित्ता हा। साथियो, तुस सोचा करदे होगे जे में चानचक्क वंदे मातरम दी इन्नी गल्ल की करा करना? दरअसल, किश गै दिनें परैंत 7 नवंबर गी अस वंदे मातरम दे 150में ब'रे दे उत्सव च प्रवेश करने आह्ले आं। 150 ब'रे पैह्ले वंदे मातरम दी रचना होई ही ते 1896 च गुरुदेव रविंद्रनाथ टैगोर होरें पैह्ली बारी इसी गाया हा। साथियो, वंदे मातरम दे गान च करोड़ें देशवासियें म्हेशा राष्ट्र प्रेम दे अपार उफान गी मसूस कीता ऐ। साढ़ी पीढ़ियें वंदे मातरम दे शब्दें च भारत दे इक जीवंत ते भव्य स्वरूप दे दर्शन कीते न। सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम, शस्य श्यामलाम मातरम, वंदे मातरम। असें ऐसा गै भारत बनाना ऐ। वंदे मातरम साढ़े इ'नें जतनें च म्हेशा साढ़ी प्रेरणा बनग। इस करियै असें वंदे मातरम दे 150वें ब'रे गी बी यादगार बनाना ऐ। औने आह्ली पीढ़ी लेई इस संस्कार सरिता गी असें अग्गें बधाना ऐ। औने आह्ले समें च वंदे मातरम कन्नै जुड़े दे केईं कार्यक्रम होङन, देशै च केईं आयोजन होङन। में चाह्ङ अस सब्भै देशवासी वंदे मातरम दे गौरव गान लेई सैह्ज भावना कन्नै बी जतन करचै। तुस मिगी अपने सुझाऽ हैशटैग वंदे मातरम 150 दे कन्नै जरूर भेजो। हैशटैग वंदे मातरम 150। मिगी तुं'दे सुझाएं दा इंतजार रौह्ग ते अस सब्भै इस मौके गी ऐतिहासिक बनाने लेई कम्म करगे। मेरे प्यारे देशवासियो, संस्कृत दा नांऽ सुनदे गै साढ़े दिलो-दिमाग च औंदा ऐ साढ़े धर्म ग्रंथ, वेद, उपनिषद, पुराण, शास्त्र, प्राचीन ज्ञान विज्ञान, अध्यात्म ते दर्शन। पर इक समें इ'नें सभनें दे कन्नो-कन्नी संस्कृत गल्लबात दी बी भाशा ही। उस जुगै च अध्ययन ते शोध संस्कृत च गै कीते जंदे हे। नाट्य मंचन बी संस्कृत च होंदे हे। पर मंदे भागें कन्नै गुलामी दे कालखंड च बी ते अजादी दे बाद बी संस्कृत लगातार अनदिक्खी दा शकार होई। इस वजह करी युवा पीढ़ियें च संस्कृत दे प्रति आकर्शण बी घट्ट होंदा चली गेआ। पर साथियो, हून समें बदला करदा ऐ, तां संस्कृत दा बी समें बदला करदा ऐ। संस्कृति ते सोशल मीडिया दी दुनिया ने संस्कृत गी नमां जीवन देई दित्ता ऐ। इ'नें दिनें केईं युवा संस्कृत गी लेइयै बड़ा दिलचस्प कम्म करा'रदे न। तुस सोशल मीडिया पर जागे ओ तां तुसेंगी ऐसी केईं रील्स नजरी औङन, जित्थें केईं युवा संस्कृत च ते संस्कृत दे बारे च गल्ल करदे नजरी औङन। केईं लोक ते अपने सोशल मीडिया चैनल दे राहें संस्कृत सखांदे बी हैन। ऐसे गै इक युवा कंटेंट क्रिएटर न प्रा यश सालुंके। यश हुंदी खास गल्ल एह् ऐ जे ओह् कंटेंट क्रिएटर बी हैन ते क्रिकेटर बी हैन। संस्कृत च गल्ल करदे होई क्रिकेट खेढने दी उं'दी रील लोकें बड़ी पसंद कीती ऐ। तुस सुनो। पश्यतु, अहं कथं क्रीडामि। देवराजसेव्यमानपावनाङ्घ्रिपङ्कजं ज्ञानयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरम्। भ्रातः, नूतनं कन्दुकं गृह्णातु। नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरम्। इमं कन्दुकं सावधानेन पश्य, च षट्काय ताडय। काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे। कालभैरवं भजे। साथियो, कमला ते जाह्नवी, इ'नें द'ऊं भैनें दा कम्म बी शानदार ऐ। एह् दौनें भैनां अध्यात्म, दर्शन ते संगीत पर कंटेंट बनांदियां न। इंस्टाग्राम पर इक होर युवा दा चैनल ऐ संस्कृत छात्रोहम। इस चैनल गी चलाने आह्ले युवा साथी संस्कृत कन्नै जुड़ी दियां जानकारियां ते दिंदे गै न, ओह् संस्कृत च हासी मखौल आह्ले वीडियो बी बनांदे न। युवा संस्कृत च एह् वीडियो बी बड़े पसंद करदे न। तुं'दे चा केईं साथियें समृष्टि दे वीडियो बी दिक्खे दे होङन। समृष्टि संस्कृत च अपने गानें गी बक्ख-बक्ख चाल्ली कन्नै पेश करदी ऐ। इक होर युवा न भावेश भीमनाथनी। भावेश संस्कृत श्लोकें, आध्यात्मिक दर्शन ते सिद्धांतें दे बारे च गल्ल करदे न। साथियो, भाशा कुसै बी सभ्यता दे मुल्लें ते परंपराएं दी वाहक होंदी ऐ। संस्कृत ने एह् जिम्मेदारी ज्हारें ब'रें तगर निभाई ऐ। एह् दिक्खना सुखद ऐ जे हून संस्कृत लेई बी किश युवा अपनी जिम्मेदारी निभा करदे न। मेरे प्यारे देशवासियो, हून में तुसेंगी बिंद फ्लैशबैक च लेइयै चलगा। तुस कल्पना करो, 20मीं सदी दा शुरुआती समें। तदूं दूरै-दूरै तोड़ी अजादी दी कुतै कोई मेद नजरी नेईं आवा करदी ही। पूरे भारत च अंग्रेजें शोशन दियां सब्भै हद्दां लंघी दित्ती दियां हियां ते उस दौर च हैदराबाद दे देशभक्त लोकें लेई दमन दा दौर होर बी डरौना हा। ओह् जालम ते बेरैह्म निजाम दे जुल्मे जातियें गी बी झल्लने लेई मजबूर हे। गरीबें, वंचितें ते आदिवासी समुदायें पर ते जुल्म दी कोई हद्द गै नेईं ही। उं'दी जमीनां खुस्सी लैती जंदियां हियां, कन्नै गै भारी टैक्स बी लाया जंदा हा। जेकर ओह् इस बेन्यायी दा बरोध करदे तां उं'दे हत्थ तगर बड्ढी दित्ते जंदे हे। साथियो, ऐसे करठन समें च करीब 20 ब'रें दा इक नौजवान इस बेन्यायी दे खलाफ खड़ा होआ हा। अज्ज इक खास वजह कन्नै में उस नौजवान दी चर्चा करा'रना। ओह्दा नांऽ दस्सने शा पैह्ले में ओह्दी दलेरी दी गल्ल तुसें गी दसगा। साथियो, उस दौर च जिसलै निजाम दे खलाफ इक लफ्ज बोलना बी गुनाह हा, उस नौजवान ने सिद्दीकी नांऽ दे निजाम दे इक अधिकारी गी खु'ल्ली चुनौती देई दित्ती ही। निजाम ने सिद्दीकी गी करसानें दी फसलां जब्त करने लेई भेजेआ हा, पर अत्याचार दे खलाफ इस संघर्ष च उस नौजवान ने सिद्दीकी गी मौत दे घाट तुआरी दित्ता। ओह् गिरफ्तारी थमां बची निकलने च बी कामयाब रेहा। निजाम दी अत्याचारी पुलस थमां बचदे होई ओह् नौजवान उत्थुआं सैकड़ां किलोमीटर दूर असम जाई पुज्जा। साथियो, में जेह्ड़ी महान विभूति दी चर्चा करा'रना, उं'दा नांऽ ऐ कोमरम भीम। उ'नें 22 अक्तूबर गी गै उं'दी जन्म जयंती मनाई ऐ। कोमरम भीम हुंदी उमर बड़ी लम्मी नेईं रेही। ओह् छड़े 40 ब'रें तगर गै जींदे रेह्, पर अपने जीवन काल च उ'नें अनगिनत लोकें, खास करियै आदिवासी समाज दे दिलै च कदें नेईं मिटने आह्ली छाप छोड़ी। उ'नें निजाम दे खलाफ संघर्ष करा'रदे लोकें च नमीं ताकत भरी। ओह् अपने रणनीतिक कौशल लेई बी जाने जंदे हे। निजाम दी सत्ता लेई ओह् बड़ी बड्डी चुनौती बनी गे हे। 1940 च निजाम दे लोकें उं'दी हत्या करी दित्ती ही। युवाएं गी मेरी विनती ऐ जे ओह् उं'दे बारे च मते शा मता जानने दी कोशश करन। कोमरम भीम की ना विनम्र निवाली, आयन प्रजल हृदयालों, एपटिकी निलिची वुंटारू। साथियो, अगले म्हीने दी 15 तरीक गी अस जनजाति गौरव दिवस मनागे। एह् भगवान बिरसा मुंडा जी हुंदी जयंती दा पवित्र मौका ऐ। में भगवान बिरसा मुंडा जी होरें गी पूरी श्रद्धा कन्नै नमन करना। देशै दी अजादी लेई, आदिवासी समुदाय दे अधिकारें लेई उ'नें जेह्ड़ा कम्म कीता, ओह् बेजोड़ ऐ। मेरे लेई एह् भागें आह्ली गल्ल ऐ जे मिगी झारखंड च भगवान बिरसा मुंडा जी हुंदे ग्रां उलीहातू जाने दा मौका मिलेआ हा। में उत्थें दी मिट्टी गी मत्थे पर लाइयै प्रणाम कीता हा। भगवान बिरसा मुंडा जी ते कोमरम भीम जी हुंदे आह्ला लेखा गै साढ़े आदिवासी समुदायें च केईं होर विभूतियां होइयां न। मेरी गुजारिश ऐ जे तुस उं'दे बारे च पक्क गै पढ़ो। मेरे प्यारे देशवासियो, मन की बात लेई मिगी तुं'दे भेजे दे केईं सारे संदेश मिलदे न। केईं लोक इ'नें संदेशें च अपने आले-दुआले दे प्रतिभाशाली लोकें दे बारे च चर्चा करदे न। मिगी पढ़ियै बड़ी खुशी होंदी ऐ जे साढ़े लौह्के शैह्रें, कस्बें, ग्राएं च बी नमें-नमें विचारें पर कम्म होआ करदे न। जेकर तुस ऐसे व्यक्ति जां समूहें गी जानदे ओ जेह्ड़े सेवा दी भावना कन्नै समाज गी बदलने च जुटे दे न, तां मिगी पक्क गै दस्सेओ। मिगी तुं'दे संदेशें दा म्हेशां आह्ला लेखा इंतजार रौह्ग। अगले म्हीने अस मन की बात दे इक होर एपिसोड च मिलगे, किश नमें विशें दे कन्नै मिलगे। तदूं तकर लेई में विदा लैन्ना। तुं'दा सभनें दा मता-मता धन्नवाद।